हाँ मेरे प्रिय सज्जनों, मैं आपने गुजरी और कृष्ण भगवान को एक किस्सो सुणाऊं। हाँ, खास प्योर मारवाड़ी भाषा में सुणो ध्यान हूँ। हाँ, जणा हूँ भरी देऊँ, चिंता मत करो। तो कृष्ण भगवान कई उद्यमी ज्यादा हा। हाँ, हाँ। अंगी घणो। हाँ। ड्रामो ज्यादा किया करता। हाँ, हाँ, मैं बस वही काम हो। तो ए कई गुजरियां ने ज्यादा सतावता। हाँ, हाँ। आ देखो थां दही खाय खाय एकदम काचरो ज्यूं होयगा। हाँ सा। तो एक समय एक गुजरी कई ज्यादा परेशान हो जावे। हाँ, हाँ। ज्यादा परेशान हो जावे जणा मन में विचार करियो। हाँ। इने तो बाळियो के कंस कने ले जाय परो हाथरो पिटवाऊं। इनको भोटको करो। जणा कोई माने नहीं तो नहीं माने। हाँ। हाँ, तो देखो। देखो आ गुजरी राशन पाणी ले परी। हाँ, हाँ। और माँ जसोदा कन पूगी। काई कहे थे गाड़ी? हाँ। अब देखो एकदम दौड़ी दौड़ी गई है। हाँ, कोटा उंडा दांग परी। हाँ, तो केवे। हाँ। अब केवे, ये देख तेरा नंद लाल। देख ले और। हाँ, पहली तो म्हारी हालत देख देख। हालत देख ले, कोई कबाड़ो कर दियो। हाँ सा। ये देख तेरा नंद लाल। देख मेरा तू हाल, तेरे गोपाल ने चुंदड़िया फाड़ी। चुंदड़िया फाड़ दी, देख ले। और मेरी मटकी दीवी फोड़ तेरा बनवारी। बनवारी। आ देख ले तू लारूं आए पर टड्डो ठोक्यो जो मटकी का। चिटका चिटका कर दी। हाँ। अब केवे, हाँ। मारग में बैठो पावे, नित नुई नुई धूम मचावे। आगे तैयार है, जाऊं तो नहीं। हाँ सा, जकी गली में जाऊं जठी तैयार लादे ऊबो। चौकी में बैठो। ओ कई तू हांडो छोड़ियो के म्हारे माथे के। राख ली नी तो माथो कूटांला। हाँ, अजे म्हाने झिलियो कोनी के। हाँ। मारग में बैठो पावे, नित नुई नुई धूम मचावे। मचावे। ये हमको नहीं सुहावे। हाँ। ये हमको नहीं सुहावे। और रोजीने रोळा करे, म्हाने दाय नहीं है के। ए, म्हाने कोनी हुआवे, हाँ। सरकार के। अब म्हां पूरा परेशान हो चुक्या। हाँ। तो केवे माता जी रे आगे गुजरी रोवण लागी झर झर। झर झर। और फाड़ी ये चुंदरिया मेरी, कर दीवी तार तार। तार तार। छाप छल्ला अंगूठी सब फेंक दीना छीन छीन। अरे खोल लिया मांगो। हाँ। अब केवे, आज से मैया मैं तेरे घर नहीं आऊंगी। आज हूँ बस कोनी आऊंला मैं। हाँ, और पकड़ के चोटी राजा कंस पे ले जाऊंगी। बट बोट को करा ना इनको। हाँ। लाभ से जो कर दिया ना। और जाके हाल राजा कंस को सुनाऊंगी। हाँ, हाँ। और बंधवा के तेरे लाल को मैं मार भी लगवाऊंगी। हाँ, तो बुरा वाला। हाँ। अब केवे, अरे मात इसे तू घर में समझाना। पहली कहूँ समझाई ले, नी तो हाँ। मारांगे। अब तू सुन ले जसोदा माँ, गुजरी देवण लागी ताना। 5000 को नुकसान कर दियो, हगळो गेणो फेंक दियो, गोर गोर मारो। पाछो लादो ही कोनी। अच्छा। है ज नी म्हारे नुकसान करे हो। हाँ, नहीं होना को। हाँ, तो जिण टेम में केवे है अबे। हाँ, क्या जानी जो हुआ आज तो। अब तो बर्दाश्त को दे दो कोनी है। ए जी, जद होवा रे श्याम का भक्त जपा सभी जगती देन सब घेरी, देन सब घेरी। अब लीना ग्वाल बुलाई बंसरी तेरी। अब लीना ग्वाल बुलाई बंसरी तेरी। जब हुआ रे श्याम का भगत रचा सभी जगत देन सब घेरी, देन सब घेरी। अब लीना ग्वाल बुलाई बंसरी तेरी, अब लीना ग्वाल बुलाई बंसरी तेरी। अबे कहने लगे समझाई, सुनो यार मेरी, सुनो यार मेरी। अबे छल का करो रे उपाय, करो मती देरी। अबे छल का करो नी उपाय रे, करो ही मती देरी। माता आगे उतारियो है। अब भागी दौड़ी आई माता, लाल ने कुण मारियो है? अरे भागी दौड़ी आई माता, लाल ने कुण मारियो है? कैसे होयो बदरंग, पीताम्बर किणने फाड़ियो है? अरे कैसे होयो बदरंग, पीताम्बर किणने फाड़ियो है? खड़्यो खड़्यो रोवे यो तो कछु ना बतावे है। अरे खड़्यो खड़्यो रोवे यो तो कछु ना बतावे है। क्या ये बताऊं, मेरो हियो बारे आवे है। अब क्या बताऊं, मेरो हियो बारे आवे है। अरे गुजरी ने ऐसा मारा, तोड़ डाली नस नस। अरे गुजरी ने ऐसा मारा, तोड़ डाली नस नस। मेरे तो दर्द के मारे हो रया चस चस, मेरे तो दर्द के मारे हो रया चस चस। ए जी मार करे कर दियो दमकाना। अब तू सुण ये जसोदा मात, गुजरी देने लगी ताना। अब तू सुण ले जसोदा माँ, ये गुजरी देवण लगी ताना। अरे वाह भाई नाना, बोलो, बोलो। देने लगी ताना, गुजरी देने लगी ताना। अब तू ये सुण जसोदा माँ, ये गुजरी देने लगी ताना। अब तू ये सुण जसोदा माँ, ये गुजरी देने लगी ताना ये। ये जाणी जो, जबर केवा करी, हाँ। खातड़ ने करी, गुजरी ने। अब कृष्ण भगवान ने पतो पड़ियो। हाँ, हाँ। के गुजरी माँ कने पूगी। कोई रोळो कर दियो। हाँ, राज आतना आपां ने पिटवाई। आ धोखा ही नाटक कर दियो बेगा। हाँ, कोई उपाय करो। उपाय करो। तो अब देखो लगाई बंसरी के टेर। संगीत घणो ही हो बजे। हाँ सा। हाँ सा। गेवालियां ने हमजायोड़ा। हाँ, हाँ। के तादरिया मगैया री टेर लगाऊं जणा हगळा भेळा हो जाणा के। हाँ। तो लगाई आ देख लो ता। अरे एकदम हगळा चारूं मेर भेळा हुया, लड़िया आई गयो, कोई ना के एवा, एवा यो करिया हाथ। हाँ सा। क्या जाणी गयो? तो भेळा अब केवे कृष्ण भगवान। हाँ, हाँ। जब हुआ शाम का वक्त, जपा सब जगत ध्यान सब घेरी। घेरी। अरे लीना ग्वाल बुलाए बंसरी टेरी। टेरी। बंसरी के टेर लगाई। हाँ। अब केवे प्यारा आज मौत आयगी है। देखो उपाय अच्छो यूं कर दियो के। हाँ, बे के रे बेटा बाप आपां कई रे नुकसान ही कोनी करियो, मौत पछे केन आयगी। इतने में मनसुको नाम करके एक हो भगवान कृष्ण को दोस्त। हाँ, हाँ। वो के आपां तो कांई नुकसान कोनी करियो, नुकसान करण एक जलमियो नी बच गए। वो एक ही घणो है। हाँ। इरे वेले आपां भाई के। थोड़ी घणो पड़ी जा। हाँ, तो भगवान कृष्ण केवे। हाँ। कहने लगे समझाए, सुनो यार बात एक मेरी। मेरी। अब कोई छल का कर लो उपाय, करो मत देरी। देखो करो के? हाँ, अबे तो आपां रे देखो जान बचे एड़ो काम करो भाई। माथा में चमला पड़ेली के बाटा री। हाँ, मनसुको बोले भगवान, बा तो आप जाणो के नी, म्हां तो आपरे भेळा तो हां के। हाँ, हाँ। हाँ, तो भगवान कृष्ण केवे। क्या जाणी गयो? लाठी पर बैठा के मोकूं लेकर चलो सब भाई। ऊंचो बैठाणो के? हाँ, मैं म्हारा कपड़ा फाड़ लूं, हाँ। और बड़ी बुरी हालत कर लूं। हाँ, हगळे एक मुंडा आज कहीजो के आ तो आ देख लो, मां गया परा जणा छोड़ दियो ने गुजरी ने जान हुई। धड़ा में लेर जमी गए। हाँ सा। तो पाणी भर दियो। छाती पे गोडा दे दे। ओहो। तोरो खड्डो मारियो। लाठी पर बैठा के मोकूं लेकर चलो सब भाई। हाँ। और माता आगे यूं कहना गुजरी ने मारियो मोई। हाँ, हाँ। ढोलकियो खोलो के? हाँ। तब के त्रिलोकी के नाथ ने विचित्र रूप धरायो है। हाँ, हाँ। लाठी पर बैठा के जिनको मैया आगे उतारियो है। जाय परान अधरेसिया का आंगणा में। कोई ना, मरगो बेचारो। हाँ सा। अधरेसिया उतारियो जिण टेम में माँ जसोदा ने आवाज लगाई गेवाळिया। हाँ, हाँ। और दौड़ परीन आई। हाँ, हाँ। आय परीन देखियो एकदम आ देख लो कुमळायोड़ो। अरे, कुण ठोक्यो म्हारा करसिया ने? हाँ सा। अब के भागी दौड़ी आई माता लाण ने, कुण मारियो है? कैसे होयो बदरंग, आज पीताम्बर किणने फाड़ियो है? ओ कुण फाड़ काढ़ियो पीताम्बर? लीरा लीरा करना क्या? अब आ पूछे मगर बोले नहीं। बोले क्यों, हेणो घणो ना। हाँ, खड़ियो खड़ियो रोवे हो तो कछु नहीं बतावे है। हाँ, हाँ। क्या तो बताऊं, मेरा हिया भर आवे है। हम उल्टे ही कर लेंगे। ए माँ, तने काई बताऊं के आज। बोली नहीं कोनी। आज म्हारा गेवाळिया आयगा ने आ देख ले गुजरी ऐसी ले जमी मने। लाटो काट दियो, बूटा बीटो भेळो ही राख्यो के। हाँ सा। क्या तो बताऊं, मेरा हिया भर आवे है। हाँ। और गुजरी ने ऐसा मार्या तोड़ डाली नस नस, मेरे तो दर्द के मारे हो ही रिया चस चस। आंधा खोल दिया, म्हारा हाड फोड़ दिया। हाँ, रूं रूं दुखे है के। हाँ, देख। हाँ। घी घाल दे बे 10-15 किला, नहीं तो कोनी बोला, गळे कोनी चढ़ण लागे। दिनो। तो जिण टेम रे मायने केवे, अये माँ मार मार कर कर दिया धमसाना, अब तू सुण ले जसोदा मात, गुजरी देने लगी ताना। इतनो कर काढ़ियो म्हारो तो। अब मैं काई बताऊं के आ देख ले तू, मैं तो जाऊं ना हूँ, आज मने इतो कूट्यो है के। मैं तो घणो ठोक्यो के। माता मन में विचार करियो, म्हारे लाल ने गुजरी इतो मारियो। गुजरी के इतनी हिम्मत है? जुल्म कर दिया। छोरा खून जमाई दियो। हाँ, तो अब देखो एकदम गळे के लगायो है। हाँ, अर बा बदन की रेत झाड़े। और कृष्ण भगवान ने गळे लगाए परीन केवे। दोगे तो सबको जिमाऊंगा। अरे मेरे किए चलोगे तो सबको जिमाऊंगा। अरे नट गए ग्वाल बाल, ऐसो मती करे छल। अब नट गए ग्वाल बाल, ऐसो मती करे छल। अरे तू तो खाकर भाग जावे, हमारा हो जावे मुश्किल। अरे तू तो खाकर भाग जावे, हमारा हो जावे मुश्किल। चले न तुम्हारे साथ, माने न तुम्हारी बात। अब चले न तुम्हारे साथ, माना नहीं मैं थारी बात। चले है कन्हैया लाल मनसुखा को लेके साथ। अब चले है कन्हैया लाल मनसुखा को लेकर साथ। ए जी गुजरी रे घर चले भगवान। ओ गुजरी के घर चले भगवान। अब तू सुन ले जसोदा मात, गुजरी देवण लाग ताना। अब तू सुन ले जसोदा मैया, गुजरी देवण लागी ताना। देने लगी ताना, गुजरी देने लगी ताना। अब तू सुन ले जसोदा मैया, गुजरी देने लगी ताना। अब तू सुन ले जसोदा मात, गुजरी देने लगी ताना। बोलो कृष्ण चंद्र भगवान की जय हो। अब देखो भगवान कृष्ण केवे, हाँ, हाँ। कांई केवे देखाली? वर्षां सूं राजस्थानी कैसेटां री रिकॉर्डिंग ने राजस्थानी गीत संगीत रा सम्राट प्रमोद ऑडियो कैसेट्स जोधपुर। याद रखिए, प्रमोद ऑडियो कैसेट्स।